जय जोहार संगवारी हो। आप मन जानत हो का, होली के 5 दिन बाद आने वाला रंग पंचमी काबर मनाया जाथे? का आप मन जानत हो कि ए दिन रंग खेले के पीछे एक खास मान्यता और परंपरा घलो हवे? आज के ए वीडियो में हमन जानबो कि रंग पंचमी का हवे अउ काबर मनाया जाथे अउ भारत में कैसे मनाया जाथे। तो बने रहो वीडियो के आखिर तक। जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के सेतु अउ आप मन देखत हव सेतु ब्लॉगर। आज के वीडियो में हमन बात करबो रंग पंचमी के बारे में, जेन ह होली के 5 दिन बाद आवत हवे। संगवारी हो, रंग पंचमी ह फागुन महीना के शुक्ल पक्ष के पंचमी तिथि में मनाया जाथे। ए दिन लोगन एक दूसरे ला रंग लगाथे, गुलाल उड़ाथे अउ नाच गाना करथे। कई जगह म रंग पंचमी होली ले घलो ज्यादा धूमधाम से मनाया जाथे। पुरखा मन कहिथे, ए दिन रंग खेले ले घर ले नकारात्मक शक्ति दूर हो जाथे अउ घर म सुख, शांति, खुशहाली अउ सकारात्मक ऊर्जा आथे। संगवारी हो, एक मान्यता अउ घलो सुनाया जाथे। कहे जाथे कि रंग पंचमी के दिन देवता मन घलो धरती म आथे अउ मनखे मन संग रंग खेल के खुशियां मनाथे। यही से कई जगह म देवता मन ला गुलाल चढ़ाया जाथे अउ मंदिर घलो म रंग उड़ाया जाथे। अउ यही कारण ले कई लोगन म रंग पंचमी ला देवता मन के रंग पंचमी घलो कहिथे। भारत के बहुत से जगह में रंग पंचमी ह बहुत प्रसिद्ध हवे। मध्य प्रदेश के इंदौर और मालवा क्षेत्र म रंग पंचमी बहुत धूमधाम से मनाया जाथे। ए जगह गेर नाम के जुलूस निकलथे, जेमा ढोल नगाड़ा बजथे, रंग उड़थे, लोगन नाचत गावत दिखथे। वैसे संगवारी हो, आप मन के गांव म रंग पंचमी कैसे मनाया जाथे, कमेंट में जरूर बताओ। तो संगवारी हो, आज हमन जाने रंग पंचमी के महत्व अउ परंपरा। आप मन ल मोर तरफ ले रंग पंचमी के ढेर सारा बधाई। तो वीडियो पसंद आइस होही तो लाइक करिहा अउ मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। मिलबो फिर अगला ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।